मोर हीरा के व्यापारी बा, सैया मोर हीरा के व्यापारी बा। देवारा भी ढोरी के पुजारी बा, देवारा भी ढोरी के पुजारी बा। कैसे संभारी माल भारी बा, कैसे संभारी माल भारी बा। देवारा भी ढोरी के पुजारी बा, देवारा भी ढोरी के पुजारी बा। मन रहती हमहू पापा जी के घर में, सारा पूरा बसया रवा सखी पाला भार में। ऐसे मन रहती हमहू पापा जी के घर में, सारा पूरा बसया रवा सखी पाला भार में। बुझत नहीं अंदर के बीमारी बा, अब बुझत नहीं अंदर के बीमारी बा। देवारा भी ढोरी के पुजारी बा, देवारा भी ढोरी के पुजारी बा। बुझत नहीं अंदर के बीमारी बा, देवारा भी ढोरी के पुजारी बा, देवारा भी ढोरी के पुजारी बा। भीतरे भीतर तरफे गदरल जवानी, कवन बनल नइखे जीवन के कहानी। सखी भीतरे भीतर तरफे गदरल जवानी, जीवन के कहानी। विपद दिलीप भी लाचारी बा, अभिलख नीले भी लाचारी बा। देवारा भी ढोरी के पुजारी बा, देवारा भी ढोरी के पुजारी बा। कैसे संभारी माल भारी बा, देवारा भी ढोरी के पुजारी बा, देवारा भी ढोरी के पुजारी बा। धमाका रिकॉर्डिंग स्टूडियो किशनगंज।